चालाक गिदर। हिकु गिदर खाधे जी ॻोल्हा में सॼी राति रुलियो, पर हुनखे कुझु बि हथु न लॻो। सुबुह जो जीअं ना उमेद थी पंहिंजे घर ॾांहुं मोटियो, तीअं हुनखे वण ते हिकु कांउ ॾिसण में आयो, जंहिंजे वात में लोले जो टुकुर हो। गिदर दिलि में ख़्यालु कयो त चालाकी करे मूर्ख कांव खां इहो लोले टुकुर फुड़े वठां। तंहिं करे हिन कांव खे पॾाए चयो त तूं त ॾाढो सुहिणो आहीं, तुंहिंजा पर कहिड़ा न चिल्कीदार आहिनि, तूं ज़रूरु सुठो राॻ ॻाईंदो हूंदे। महिरबानी करे मूंखे पंहिंजे राॻ जो मज़ो न वठाई। मूर्ख कांव फूंड में भरिजी जहिड़ो वात खोले कां कां करण लॻो, तहिड़ो वात वारो लोले टुकुर अची पट ते किरियो। गिदर लोलो खणी खाईंदो ख़ुशि थींदो हलियो वियो। नसीहत, कूड़ी सारा ते पजणु न घुरिजे।